जोहार छत्तीसगढ़, संझा जोहार। आप जम्मो मोर छत्तीसगढ़िया समाज ला संझा जोहार। आप मन ला बतात हुए बड़ खुशी लगत मोला कि हमर छत्तीसगढ़ में एक नवा सूरज के, एक नवा पार्टी के उदय हो हे, जेकर नाम हे जोहार छत्तीसगढ़ पार्टी। और जेकर चुनाव चिन्ह हवे छड़ी। छड़ी मतलब हमर छत्तीसगढ़ में गौठानी बोलथे। जो हमर बूढ़ा बबा मन ह लौठी पकड़त रहिथे ना छड़ी, ते हमन ला चुनाव चिन्ह के रूप में निर्वाचन से मिले हवे। ओमा दोनों प्रकार के काम आथे ओमा। अगर लइका मन उतलइन करथे, तो ओमा टांग खींचत रहिस बबा मन ह, अउ मया दुलार करे, तो ओकर घेंच ला ऐसे खींच के चुम्मा तको ले ले। तो दोनों काम आथे, त बजाए के भी काम आथे अउ प्यार दे के भी काम आथे। हमर चुनाव चिन्ह हवे छड़ी छाप। अउ आप ला बतात हुए बड़ा खुशी होवत हे कि हमर जोहार छत्तीसगढ़ के पार्टी के अधिकृत प्रत्याशी के प्रथम सूची आ गे हवे। आप मन लेटर के माध्यम से देख सकत हो, 31 झन के नाम ला प्रथम सूची में जारी किए गए हे, जेमा आपके विधानसभा में जो भैया, जो दीदी मन खड़े होही, तेला आप देखहू। अउ साथे साथ घोषणा पत्र के साथ हमर वायदे, हमर संकल्प पाती भी जारी करे, जेमा आप देखहू, एक एक ठन पॉइंट ला पढ़हू ओमा के, वहू ला आप लेटर के माध्यम से आप मन ला मैं भेजहूँ, आप देखहू कि का का संकल्प ले हे जोहार छत्तीसगढ़ पार्टी ह। अउ आज से हमन संझा जोहार सब करत करत आज हम ये भी बोलत हन कि आज ले हम पूरा चुनावी के बारे में चर्चा करबो वीडियो के माध्यम से। हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन, हमर सियान मन, जेन सोए के नाटक करत हे, तेला जगाए के मैं छोटकिन कोशिश करहूँ। काबर कि अब सोए के बेरा नहीं हे, अब जागे के बेरा हवे। जागबो काबर? काकर बर? हमर बर, हमर आने वाले भविष्य, हमर लइका मन बर हमन ला जागे ल पड़ही। काबर कि चुनाव, वोट एक ऐसे चीज हरे, एक कन 5 मिनट वोट हा हमर 5 साल, हमर भविष्य ला फैसला करथे। त संगवारी हो, मोर सियान हो, मोर मितान हो, मोर युवा भाई हो, काबर छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़िया मन ला अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला मैदान में, राजनीतिक में उतरे ला पड़िस हे, ओकरो बारे में बात करबो। शोषण कैसे होवत हे, तेकर बारे में बात करबो। आज परदेसियावादी शासन, परदेसिया मन कैसे छत्तीसगढ़िया मन ऊपर हावी होवत हे, ये तमाम चीज ला अभी लगातार चुनावी मुद्दा तक हमन इही बारे में गोठ बात करबो। अउ मोर वीडियो ला साथ साथ देखे साथ साथ आप मन आपके सुझाव भी मोला दुहू, काबर कि मैं आपके लइका हूँ, आपके अनुज हूँ, आपके छोटे हूँ। शायद मोर से गलती हो सकत हे, जो मैं बोलहूँ तेकर से, त वो गलती ला सुधारे के मौका दुहू आप मन मोला, कि का मैं सही कहत हूँ, कि मैं सही कहत हूँ कि गलत कहत हूँ, कि मतलब झूठ कहत हूँ, लबारी कहत हूँ, या जो होवत हे तेला मैं ह छुपाए ल चाहत हूँ, जो नहीं होवत हे तेला दिखाए ल चाहत हूँ। वो सारे चीज ला आप मन ह अपन कमेंट, अपन मैसेज के माध्यम से मोला जरूर, जरूर मार्गदर्शन कर दो। जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला हमन ला ये बार विधानसभा तक पहुंचाना हवे, काबर कि जब तक हम अपन छत्तीसगढ़ियावादी माटी पुत्र ल नहीं पहुंचाबो, तब तक हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के साथ शोषण होवत रही। ये बात आप ठान लो, समझ लो। संझा जोहार, आज सुनने बर अतके कन, हम रोज एक एक ठन मुद्दा में बात करबो। जोहार छत्तीसगढ़।